देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय जय। राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हिमेंद्र व्लॉग में सब मन के स्वागत हे संगवारी हो। तो आप सब मन ला 15 अगस्त के बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो। वो हमार बेटू के तिरंगा झंडा बेटू लहराए। बेटू के झंडा से पकड़ो कि केंद्र लहराए बर करथे ना बेटा। जय जवान जय किसान, चल बेटा, पापा के जय जवान जय किसान के। कैसे का संगवारी हो, देखो एकदम। पता पर होता नहीं है दे। ये कैसे लगत बेटा? हाँ, नहीं, खाना नहीं है। खाना बेटा, नहीं खाना, झंडा नहीं खाए। जय जवान जय किसान। ले, ले, ले। चल, गाड़ी में बैठा दे, बीच में जाए, गाड़ी बैठे ना, एकदम अच्छा से पकड़ते। चल बाबू। मुई, चलो, मुई, मुई। चलो, मैं फौजी इस देश की धड़कन हूँ। चलो। का गाना? नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ। बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद। बोल तो बेटा, अरे। पाइला जी। पाइला जी। ये देखो तिरंगा झंडा। अपन खुद पकड़ो कि ये कर दी ना रे। बोल ना। देख ना बेटा, देख, ये देख, ये देख, शिवाय, देख बेटा, अब वो चाबथे हे, खावे का? हाँ, नहीं, नहीं। पाइप ले पकड़े बर करथे। आज एकदम मस्त दिन, एकदम 15 अगस्त, एकदम स्वतंत्रता के दिन हे संगवारी। मोला तो अपन स्कूल के दिन याद आवत हवे। मस्त स्कूल में एक नंबर मनाए 15 अगस्त। अउ स्कूल के बूंदी, एकदम मस्त बूंदी के प्रसाद। बाकी दिन अच्छा लगे ना लगे, 15 अगस्त में एकदम के संगवारी है पूरा उमस भी है पूरा सुबह से, आज बहुत ज़्यादा धूप है। वो कैसे कैसे मनात हे तुम्हार डहर बताहू, कैसे कैसे मनाहू? 15 अगस्त सब अच्छे से मनाते हैं। ना बेटा, शिवाय बेटा, देखा थे, देखो। हैं? वाह, वाह। जितना अच्छा संगवारी मन हमर ब्लॉग वीडियो देखत हे, वो सब्बो संगवारी मन ला बहुत दिल से बहुत बहुत शुभकामनाएं 15 अगस्त के। अउ गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमर देश के वीर जवान शहीद मन ला भी सत सत नमन हे, जेकर कारण हमन ह आज स्वतंत्र हवन, आजाद हवन, अपन मन मर्जी से जीवत हवन। जियत हवन। जियत हवन, जी, जेमन हमन आजाद कर हमर देश ला, ओमन ला भी दिल से धन्यवाद। हाँ, बेटू। एकदम गर्मी हे संगवारी हो। आप सब झन ला 15 अगस्त के गाड़ा गाड़ा बधाई हो एवं शुभकामनाएं। पानी डाला संगवारी हो। देखो शिवाय ते कुछ खाते। एदे वाले बड़े हो। एदे केसरिया हे जी, केसरिया फूल मस्त संतरा कलर, हमर तिरंगा झंडा के कलर हे केसरिया। मस्त ही कलर में रहिथे ना तिरंगा झंडा, हरा हरियाली के प्रतीक हरे, अउ सफेद, ये वाले सफेद फूल थे गंगा देवी, पूरा तीनों कलर हे ना एमे, मस्त। तीनों हे, तीनों कलर हे संगवारी हो एमे। अरे, सच में उसने केसरिया अरे, को काला खात हवे शिवाय। हाँ बेटा। आज बहुत खास दिन हे हमर पूरा भारतवासी मन बर। डालत संगवारी हो पानी, अउ फिलहाल देखात हूँ मैं। देखो, ये कैसे करत हस तें? हैं? कैसे करत हस शिवाय? काला खा ले। ए बेटा, दिया ल खा, दिया नहीं खा दे, दिया नहीं खा दे, दे, दे। नहीं बनना है बाबा इसको। ये देख, देखो तुलसी पेड़ ला। नहीं, नहीं, नहीं धरे। पूरा मुंह में कम। भयंकर धूप हे संगवारी हो, हमर गांव तो अभी। ना जी, हाँ? बिकट धूप हे। हाँ, बहुत धूप बहुत धूप निकलत हे अभी। जैसे हर साल 15 अगस्त हम पानी गिरथे, जब हमन स्कूल जान त जैसा नहीं गिरत, लेकिन अपन वाली स्कूल लाइफ के बहुत याद आ सच में। ना, ना, देखा शिवाय में। हाँ बेटा, तो देखा था बस। चिड़िया देखते जी, चिड़िया, ओ ला ला। चिड़िया नहीं, नाले पानी। तो देखा संगवारी हो, देख मस्त मस्त का का फूले थे, घूमने जाना जा रहा था। ये तुलसी। तुलसी भी लगा हे संगवारी हो, मस्त देख एकदम हरा भरा। वो बाल्टी के ना बहुत गंद आने लगी, पानी सुखा जाथे एकदम। एदे गोंदा हे का वाले? हाँ, चिरई, चंदैनी गोंदा। शिवाय कइसे देखत हे? पूरा एक बाल्टी जमा गे। अरे बेटू गिर जाही, गाड़ी भागे। हाँ, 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 हाँ। तो नाची अब। था, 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 था। ये तो संगवारी हो, आज कुछ ज्यादा नहीं बना है वीडियो, रोवत हे। तो आज बर अतना ही, फिर मिलबो नया वीडियो में कल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, महतारी रोवत संगवारी।